रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। देखले बिना ओकरा नहीं मनवा मानै सखी, देखले बिना ओकरा नहीं मनवा मानै सखी। का वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी, का वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी। दिलावा के बात सभे उहे जानै सखी, दिलावा के बात सभे उहे जानै सखी। तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी, तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी। देखी सूरतिया ओकर लगई बड़ी माया के, आगे पीछे घूमै हमर बना के उछाया गे। देखी सूरतिया ओकर लगई बड़ी माया के, आगे पीछे घूमै हमर बना के उछाया गे। हमारो नजरिया ओकरे ओरी तानै सखी, हमारो नजरिया ओकरे ओरी तानै सखी। तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी, तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी। लालचित अकेला के हम कैसे समझाइएगे, छोड़ के ससुरवा कैसे मिले हम जाइएगे। राइटर शैलेंद्र के कैसे समझाइएगे, छोड़ के ससुरवा कैसे मिले हम जाइएगे। ओकरा बिना नहीं हमरो मनवा लगै सखी, ओकरा बिना नहीं हमर मनवा लगै सखी। तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी, तब वीडियो कॉलिंग करके रोज यारवा कानै सखी। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा।